छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव में ए दरी भारतीय जनता पार्टी ला आदिवासी क्षेत्र म घलो भारी सफलता मिले हे। अइसने दंतेवाड़ा सीट ले भाजपा प्रत्याशी चैतराम अटामी ह 16,342 वोट से जीत हासिल करे हे। बता देन कि पाछू विधानसभा चुनाव म घलो बस्तर क्षेत्र में 12 में से केवल एक सीट दंतेवाड़ा में ही भाजपा ला जीत हासिल होए रहिस हे, जिहां ले भीमा मंडावी ह विधायक बने रहिन। हालांकि बाद में नक्सली घटना म उनकर हत्या हो गे रहिस हे। ए दरी दंतेवाड़ा में भाजपा ह चैतराम अटामी ला उम्मीदवार बनाए रहिस हे, जउन कि उहें के गांव देहात के स्थानीय व्यक्ति हवय। जीत के बाद चैतराम अटामी ह किहिन कि भाजपा सरकार के रीति नीति अउ कल्याणकारी योजना के सेती उनला जीत हासिल होए हे। वो ह अब क्षेत्र के समस्या ला हल करे बर अउ इहां के विकास बर प्रयास करही। दंतेवाड़ा विधानसभा के, दंतेवाड़ा के जिले के सभी आम मतदाताओं को और मेरे भारतीय जनता पार्टी के देवतुल्य कार्यकर्ताओं को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि मुझे भारतीय जनता पार्टी में कमल छाप पर बटन दबाकर मुझे जिताया है, इसलिए बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। पहले से आप सब लोगों को बोला कि मैं भारी बहुमत से यहाँ जीतने वाला हूँ और मुझे जनता का प्यार मिला है, निश्चित रूप से मैं जनता के लिए काम करूँगा। उनकर कहना रहिस हे कि भाजपा सरकार में वो ह अपन क्षेत्र के हर समस्या ला उठाही और केंद्र और राज्य सरकार के मदद से समस्या ला हल करे बर प्रयास करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।